बावली, तेरे तै पहला रुपये मैं पकड़ाऊंगा बाबू ने, ठीक सै? मैं दूंगी पहले, इसे मारी हाथ में ले रही हूँ। नौकरी पहला मैं लाग गया था। बाबू, खड़े हो पहला तो। तनख्वाह मेरी। रुक जा, हट ले। पूरे रास्ते लड़ाई करते आए हो बाबू। अरे, ये रुपये पकड़, तनख्वाह। अरे, वो तो बड़ी खुशी की बात भाई, तनख्वाह लिया है। तेरे बात हूँ कि बेटी, हाँ। तू एक बार पकड़ और तू भी पकड़। बाबू के, मैं तो रबड़ लगा के ले आया, खुले ले रही, रुपया देखिए। कोई बात कोनी, थारी दोनों की बराबर की कमाई सै भाई, मैं तो नू खाऊं, और तम खूब कमाओ, लदो बदो, या तनख्वाह मन्ने नहीं, थारी ताई का हाथ में दो। देख, तमने तो बेरा कोनी, थारी माँ छोटे छोटे ने छोड़ के मर गई थी, तमने माँ की ढाल पाले हो। बाबू, मेरी ताई ने सो करया, सो करया, ठीक सै, इस तनख्वाह पै हक थारा सै, बेटा। और रुपये थम संभालो, ना, ठीक सै, और तमने किसे ते देने हैं, दे जाओ। लग रहा है। ना, हाँ। ना, बेटा, इसको मैं क्या करूँगा? अरे, मन्ने क्या चाहिए? मन्ने तो दो टाइम रोटी चाहिए, वो मन्ने मिल जा सै। और देख, इतने सपत्ते बालक मेरे, मन्ने के रुपया की जरूरत है? मैं तो बालका का धन। अच्छा, ठीक सै, दे देंगे हम। चलो, ताई ने दे दा। ताई ने दे दा रुपये जाके। हाँ। ताई। करके सेवा करके दे। ताई। ठीक सै, ठीक। ए आड़े हूँ। ताई, खड़ी हो जा, खड़े हो। ताई, गोज गर्म होने वाली है तेरी, खड़ी हो। अच्छा, के बात है? ले। ले ताई, हाँ। देखी भी पहला खुद ने दी। फिर मेरी ताई, रुपये पहला मैं दूंगा। ए, के बात होगी बेटी, तू दे दो, ये दे दो, थारे रुपये, बता। तनख्वाह। रहना तो ताई का दो रहे। हाँ ताई, म्हारे क्यों रुपये, रुपये तेरे, हैं? अरे। मेरे बापू रुपये लिए नहीं, आ ताई तै रुपये देने फिर हमने। एक बात बताओ। हाँ ताई। ताई किसकी? ताई म्हारी। और तम किसके? ताई के। बस तो फिर रुपये थारे हो, मेरे हो, साथ अपने घर में। या बात तो ठीक सै। ए बेटा, थारा ए अन्न सै, थारा ए पुन्न सै। ताई ने के छाती पर धर के ले जाना है। अरे ताई, तै ना इस पर चूल्हा पर ना बैठा कर, ठीक सै, काली हो जाएगी बिना काम में। अरे के काली ना कर लिया करे, करे तो। इसके काम सही तो कहने लग रहा ताई, ले यार चूल्हा में आग बाल के खड़ी हो जा। काल भी मना करे थी भाभी के, रहने दे, गैस पे बना लिया कर, पर ना। ए, रोटी ना बनाती तो तेरे बाबू खातर होका भरा था, वो आग से लगाया। अच्छा। या बात थी। ये तुमने बता दो। बाबू ने ताई की इतनी मेर आवे कि सारी तनख्वाह ताई का हाथ में देनी चाहिए, कदे होका क्या सीली हो जा। हाय बेचारे, मेरे धर के या आग बना के धर दूं, अपना भरी जा है होका, हैं? ठीक सै। के छाती पे ले जाना है? कोई बात ना ताई, वा बात साची के बूढ़ले ने तो आग भावे है। हाँ। ताई, चा कोन प्यावे? प्याऊंगी, आजो। क्या है, भूख लग रही कसूती। आजो, फिर रोटी भी खा लियो, आजो। मैं टिफिन तो ले आया कोनी, मन। कोई बात ना फिर। माए। हाँ ए। के करे है? ये किम्मे ना, ये पैसे मिले थे इन्ने तनख्वाह की, धर दी उठा के अलमारी में। माँ, मेरे तो भी दे देने चाहिए है मने। कितने चाहिए? 10,000। अच्छा। बेरा है माँ, एक दो तो टॉप लेके आणा ही मने। बूझी कोन्या मने, तने चाहिए सै ना, मने न्यू बेरा फिजूल खर्ची तो करे कोन्या। अपना तू पैसे ले ना बोले, पकड़। कितने हो गए? 4000 हुए हैं। ये तो ले, पूरे करूंगी, 10 मांगे, 10 से दूंगी। राजी? राजी कोनी जमा राजी। तेरे वर्गी माँ होनी चाहिए, नहीं तो होवे ही नहीं। अच्छा, और क्या? मैं ना होऊंगी तो ये बर्तन न रुपये कितना होंगे, हैं? न्यू कहा होनी ही नहीं चाहिए। मतलब मैं न्यू कहूँ, मेरी माँ जैसी होनी चाहिए, नहीं तो होनी ही ना चाहिए। मस्का ना मारे, पैसे मिल गए, जा, कर ले काम। कोटी पाई। बावली बेटी। भगवान न जाणे, किसा तो साग आण लग गया, किसा खात बीज आण लग गया। बता, इब तो धनिये के दिन सै, अर यो पाक्या पड़्या है, अर ये मिर्च देख, थोथी पड़ी हैं, खाएंगे जब इसी कड़वी कड़वी लागे हैं। हे भगवान, कुण कह दे ये मिर्च सै? किस गैल बात करण लाग रही ताई? अड़ै तो कोई भी कोना। अपने आप पे तो बतलाऊं थी बेटी। के बतलाव है? के हो गया? देख, किसा साग आण लग गया, देख। हैं? इसा भुंडा, अरे एक दिन में सड़ ज्या है। फिर ताई इतना क्यों लिया करे फिर तू? हाँ ये। बारणा आगे रोज गाड़ी आवा, रोज ले लिया करे। बेटी, कुणबा सै तो साग भी लिया जागा। इब न्यू तो मेरे पै हो कोन्या। आ कटोरियां में इतना घाल दे, अर वो ना पेट भर के खाई जा, ना पी जा। इब ढंग का ही तो बनाऊं किमे बनाऊं तो। ताई, इन बातां तो छोड़, मैं न्यू कहूँ थी, मेरे तो 1000-1500 रुपये दे दे, सूट लेके आऊंगी। बेबे, कित तै ल्याऊं रुपये? ताई, कित तै ल्याऊं? कल तो भाई ने दिए तेरे ते रुपये, भाभी ने भी, सैलरी आ ली रे। हाँ तो? घणे थोड़ी मांगू हूँ, 1500 रुपये मांगू, तीन सूट आ जाएंगे। देखिए, सारे सूट पुराने हो गए, कॉलेज में ये पहर के जाऊँ हूँ। लाडो बेटी, वो रुपये तेरे भाई भाभी के हैं, पर मैं तो एक रोखाळ रोखाळ हूँ। मन्नै उन ताई किमे ना लेणा देणा। ए ताई, इसी कोई बात कोना, सब कुछ तेरे ही हाथ में है। भाई भाभी के नू कहवां बरतो ना, उन्हें बरतण खातर तो देवां हैं। बरतण खातर दे है ना, तो जिम्मेदारी मन्नै भी निभाणी पड़े है। एक एक रुपये का हिसाब द्यूं हूँ, अर नहीं यकीन होता तो बूझ लिए दीपक पे। आज ताई 5 पीसे की रोळ कोन्या करी है। अर देख बेटी, चाहे बुरा मान अर चाहे भला मान, बिना बूझे तो मैं रुपये द्यूं कोन्या। तो ताई, तेरी हिसाब वाली डायरी में मेरे लिए 1500 भी चढ़ा दिए, बता के फर्क पड़ा है? बता दिए, सुनीता तो दे दिए। तन्नै रुपये चाहिए ना? हाँ। दीपक धोरै मांग ले, आरजू ले लेगी, वो मेरे धोरै ले लेंगी। तो बेबे, अपणी नणद नै चाहे वो दो द्यो अर चाहे 10 द्यो, मेरा कोई आंट ताई, वो मना थोड़ी ना करै है, वो तो घर ना कोनी, नहीं मैं पूछ लेती। वो भी नू ही कहवेगा, ताई धोरै चली जा, मैं तो चक्कर काटण पे रह जाऊंगी बीच में, है ना? देख बेबे, इब वो ना सै ना, तो पैसे कती नहीं द्यूं। वो होंते तो माड़ा बूझ के तन्नै दे भी देती। इसमें सुनीता बुरा मानण की बात कोनी बेटी, जै या जिम्मेवारी मैं तन्नै दे दूंगी, तो तेरा हक नहीं बनता फिर मेरे तै बूझ के ना ताई, भाई और भी तो नू ही कहवां, भाई तू अपना हिसाब तै खर्चा कर ले, तन्नै ही चलाणा है। बाकी हिसाब थोड़ी पूछां, आज ताई पूछ्या कोई हिसाब, कित गए अपनी जगह कती सही सै। अर मैं उन पर बहुत भरोसा करूँ हूँ, पर तू किते ना किते न्यू सोच अक मैं भी अपनी जगह सही हूँ। ठीक है, थारी माँ होती ना, तो बेबे घसड़दे नै काढ़ के दे दे है, ताई हूँ। बेशक तो माँ होती तो ताई आपे सिमा देती सूट, मन्नै कहण की जरूरत ना पड़ती। इब तो मन्नै कहणी पड़ै, हाँ, ताई, तो इस चीज की जरूरत है मन्नै। सूटां नै नाटै कुण है? मेरी संदूक में तेरे मामा के तै ले आई थी, एक आधा देख ले, तेरे पसंद आवै तो अपना सिमा ले बेटी। मैं, ये मेरे धोरै जो चीज है उसनै तो मैं नाटूं कोन्या, अर अणहोई चीज मैं ल्याऊं कड़े तै। मानती होगी इस बात नै तो। ठीक सै ताई, मैं भाई तै पूछ लूंगी या भाभी तै पूछ लूंगी। हाँ, कोई ना, पूछ ले बेटी, दे दूंगी। या भैया सूट के बाज का जाएगी। कित रह गई थी? कितना टाइम हो गया मन्नै वेट करते नै। फिर के बात होगी, एक आधी बार वेट भी करनो सीख। एक आधी बार? और अरे, मैं तो सारी हाण वेट करूँ हूँ। यार, फिर के हो गया, इतनी छोटी सी बात लड़ाई? 15 मिनट लेट है तू। ठीक सै, तेरा दिमाग सही कर दूं। ये तो ठीक है, पर एक बात का ध्यान रखिए कि तू पीसे नै खराब करण लाग रही है। अगर दहेज बढ़िया आला नहीं दिया ना, तो म्हारे घर के ब्याह नहीं करेंगे। ब्याह तो मन्नै तेरी गैल ही करना है। और रही बात रुपया की, तो तू चिंता ना करे, मेरी माँ कने बहुत घणा रुपया है। तेरी माँ कने तो रुपया, मन्नै मान ली चल, पर तेरे तो इतने रुपये दे दे रोज की रोज। हो, मैं माँ तै नू कह दूँ, माँ मन्नै या चीज चाहिए, तो नू ना पूछे क्यों चाहिए, के करेगी बेटा, वेस्ट जाओगा, रहण दे ना, पाछै ले आइए। नू कहूँ, ये ले रुपये, अर किमे चाहे वो ले आइए। वाह भाई, तेरा बढ़िया है। फिर मेरी बात सुन, ब्याह पाछे मेरे तै तो ना दिए जाए इतने रुपये तेरे तै। क्यों? अरे मतलब इतने नहीं यार, थोड़े। मेरी माँ इतना करण लाग रही और तू तो प्यार करे है, तू नहीं कर सके? हाँ तो प्यार तो करूँ हूँ, पर मैं नू कहूँ इतने ना दिए जा, थोड़े बहुत तो दे दूंगा। सारी बात नै सीरियस ले ले यार तू तो। तो रुपये मैं खर्च भी कोनी करूँ, थोड़े बहुत दे दिए बस घर खर्चा खातर, घर भी तो बसाना है मैंने। हाँ सही कह, तन्नै बेरा है, मन्नै ना अपनी होण वाली वाइफ में बस सिर्फ शुरू तै एक क्वालिटी देखणी थी, अर वा तेरे में मिल गई। अक वो फिजूल खर्ची ना करती हो, तेरे की ढाला सुंदर, सुशील, अच्छी, गुणवान, इसी होणी चाहिए यार। भगवान ने ना देख, तू इसी ए दे दी मेरे तै। सारी चीज है, कपड़े यही पहरूंगी। यार फिर म्हारे तो गांव का माहौल है, सूट सलवार पहननी पड़ेगी। हाँ, हाँ। देख, बाहर रह लिए। वीकेंड पे तन्नै बाहर घुमा लिया करूंगा, फिल्म विल्म देख आऊंगा, जब डाल लिए। सोचूंगी इस बारे में। सोचनी नहीं है, मैं नू कहूँ, म्हारे गाम में ऐसा माहौल कोनी यार, तू ऐसे कपड़े पहर के चलेगी ना गाम में, लोग बात बनावेंगे, नू कहेंगे संजय की बहू देख लो मेरी। रहण दे, ब्याह कोनी होया अजै, पहले ये बात करण लाग गया। भाई, एक तो तेरा गुस्सा ना, यो नाक पे धरा रहा है। गुस्सा नै छोड़, चल फिल्म देखण चलांगे। हाँ चल, टिकट तो बुक कर ली होगी तन्नै। हाँ। इसनै पार्किंग में खड़ी कर कै आ। मैं कर कै आऊँ? हाँ। इसनै तो आड़े खड़ी रहण दे, कोई ना ले जा। मैं, अब भाई मेरी स्कूटी देखिए, ले चाबी, चल बाइक पे चल लेंगे। कालजा पाड़ेगी के? उरे के करे है? किमे ना भाभी, नू थोड़ी ना होया करे। इब के कर दिया मन्नै? एक बात बता, मन्नै ताई पै रुपये मांग लिए और ताई घसड़ देसी नाटगी के कोनी। हमने आज तो रुपये दिए ताई तै। फिर कित गए रुपये? मन्नै के बेरा, या बात तो थमने पूछनी चाहिए ना। बेबे, किस मुंह तै पूछां? पूछांगे तो नू कह देगी, अब मेरे ऊपर नजर राखे हैं या चौकसाई करे हैं। गलती तो अपनी है ना, सब में बड़ी गलती बाबू की है। हर बार राजी होके तनख्वाह हाथ में देवां हां, अर आई बर ताई का हाथ में दिवा दे है, नू पार ना पड़े। एक रुपये नै तरसां आपां। तरसां तो सां एक एक रुपये नै, फिर इब करां के? नू कहा करां, मौसी चून की भी बुरी, उसे तरियां ताई भी घणी बढ़िया ना होंदी। ताइयां के गाम बसाया करैं, अर बाबू नै बेरा कोन्या क्यों इतना भरोसा है ताई पे। सारा रुपया धेली, सब कुछ उसका हाथ में है। हरामी, हम इस तरियां हो रहे हैं कमांदे कमांदे भी, जणा हम किमे कमांदे कोनी, एक आना ए कोनी हमारा हाथ में। इब एक बात बता भाभी, कल नै थारे भी बालक होंगे, खर्चे होंगे, सारी चीज होंगी, थारे धोरै तो 1 रुपया भी कोना, कित तै लगाओगे? अपनी पसंद तै कुछ चीज भी ना ल्या सकती तू। वा ए तो बात सै ना। के बात सै? बात या है, एक भी रुपया ना देंदी ताई, मांगां जब, कड़ै जा इतना रुपया। सारे रुपये क्यों दिया करो भाई? हर महीने दो दो तनख्वाह आवे है। फिर के हो गया? तो खर्च हो गए होंगे किते किते। अर इतनी टेंशन क्यों ले रहे हो? भाई, इतने इतने रुपये माँ सै अपनी, ठीक सै भाई। इस चीज का तन्नै बेरा होगा। बस, अड़े बात खत्म कर दे। ताई में और माँ में रात दिन का फर्क हुआ है। अपनी माँ अपनी माँ हुआ है। अगर माँ धोरै रुपये मांग लेती ना तो वैसे कित तै लेके देंदी, देंदी मेरे तै। ताई घसड़ दे नाटगी। किसी बावली बात करण रही सुनीता, बिना दिमाग वाली बात करण रही है। अर बाबू तै कह दे यार, बाबू ल्याके दे दे रुपये, के मन्नै कह दे यार तू। वाह भाई, मान गए, तेरे में तो बहुत बढ़िया दिमाग है। रुपये थम बाहर तै ब्याज नै ल्याके दोगे और खुद कमाओ वो ताई का हाथ में, क्यों? और फिर घर खर्च खातर तो रुपये चाहिए होंगे, नू पल्ला झटकाए तै के हुआ है? उरे हिसाब लगा ल्यो ना। तमन्ना है, फुल ऐश ले रही है, अपनी मर्जी तै पहरे है, ओढ़े है, फोन ले रही है, यूज करे है, सारे काम है। इसनै ताई हमेशा सूट सलवार म्ह अदब तै राखे जा, क्यों, इसका जी ना करता किमे पहरण ओढ़ण नै? अच्छी बात है, अदब तै रहे छोरी, ठीक सै। फिर उसनै क्यों ना रखती? उसनै क्यूकर रखा? उसके तो कपड़े आवें 1000 रुपया में, इसके आवें 200 में, 400 में। कोई बात नहीं, ठीक सै, रुपये चाहिए मेरे पे ले लिया कर, ना कहा दे देगा भाई, रखा है हजार दो। और फिर तुम भी तनख्वाह देनी बंद कर दो ना ताई नै। प्रदीप पै ले लिवा रुपये, ठीक सै, और तनख्वाह तो ताई का हाथ में जाण दे, बाबू नै के कह रखी है, रुपये सारे ताई का हाथ में, ठीक सै। भाई, बहुत बड़ा धोखा करण लाग रही है ताई थारे गैल। कोई धोखा ना करती, ठीक सै, अपना माँ तो सारे काबू साचा अपने धोरै रखा है, एक भी रुपया ना बरतदी वा। थम कोई टेंशन ना लिया करो, ठीक सै, काम तै काम रखा करो। ये काम हाँ, काम ही करण के रह गए। बहुत अंधा विश्वास काम में। कोनी माने बेबे, कोई आँख खुलेगी ना जिद्दे मानेंगे, या डूब ताई गई, मैं बात करूंगी रुपया खातर क्यों कोन दिए, क्यों ना दिए, ठीक सै? रहण दे भाभी, कल नै फेर नू कहगी बहू स्यामी बोलै है। स्यामी के? गलती तो थारी हो रही ना, जो थम दोनों जणे रुपये दे दो हो, थोड़े घणे तो राख लिया करो, थोड़ा सारी साच नहीं बतानी जरूरी। इब का तनख्वाह होगी ना, फिर देखांगे, बाकी रुपया वाली बात मैं करूंगी, हैं? ठीक। ताई कती छाकटी लुगाई है और मेरा भाई कती भोळा, अर भाभी उसतै भी भोळी है, जब तो या फायदा ठाण लाग रही है। हाँ, कड़ै घाम में जा रहा था तू, सर पे सूरज चढ़ रहा है। अरे बेटा, मैं तो गमीणे गया था। हाँ, तो गमीणे, गमीणे काका, के तो सवेरे सवेरे जाया ना सिड़क सिड़क में, के सा न तै भी भरी दुफारी में गमीणे जा। अरे मेरा के बिगड़ा, सारी उम्र जमींदारा करया, साढ़े बतूर ताई पाई आ गया। तो रोज का काम सै, इतनी दूर तो खेत सै 2 कोस। बाइक रही, साधन रहे। अरे बेटा, कोई बात कोनी। और देख, दो दो छोरी हो रही घर में, तो सगाई पताई खातर भाई हांडणा ही पड़े सै। वो बात। राम राम काकी। राम राम बेटा। भाभी। किसकी सगाई करे हो ये? करनी तो सै दोनों की, फिर नू सै सुनीता सै बड्डी, तो पहली तो कर दिया सुनीति का। और अरे दोनों का करांगे, बता, ब्याहण जोगी तो तमन्ना भी हो रही है। इकट्ठा ही कर दे यार काका। इब न्यू बता ना तू, एक बात सोचण की सै, इब कढ़ाई चढ़ावांगे, 10 दिन पाछे फेर कढ़ाई चढ़ावांगे, क्यों गाम नै जमा करना, के न्यारा मिल जाए। अरे भाभी, नू बात कोनी, इब तमन्ना तो बालक सै और पढ़े सै। रह रही सै। और इब बता, अच्छा हुई थी सुनीता, उसतै कम से कम 3-4 साल बड़ी सै। काका, 3-4 साल तो चल जा। काकी की बात ठीक सै, इब भी रुपये लाओगा, थोड़ा टाइम बाद फिर लाओगा, के फायदा है? तेरी बात ठीक सै। अरे भाभी, मैं जड़ै गया था ना, उड़ै छोरा एक के सै, और वो घर भी ठीक लग गया मन्नै। अरे मेरे तो सौदा जच गया, क्यों मैं एक बार देखभाल करके आऊँ, तन्नै भी दिखा के ले आऊंगा। लाग लुग रहा है काका छोरा? हाँ, छोरा नौकरी लाग रहा सै। फिर तो सरकारी? ठीक सै। हाँ, सरकारी। फिर के आट, फिर तो ठीक सै। फिर तो न्यू करां, सुनीता तो इब ब्याह नै नाटै है, अक मैं तो पढ़ूंगी, और तमन्ना ब्याहण जोगी हो रही है, ल्या रिश्ता उसका कर द्यां। हाँ, फिर सुनीता का कोई पा जाएगा, तो फिर सुनीता का कर देंगे। भाभी, तू बड्डी स्याणी हो गई, किसी बात करे सै? पहली बड्डी छोरी का रिश्ता करां, पाछै छोटी को आग्रह है। मेरी बात तो सुन, तू समझ्या कोनी जो मैं कहना चाहूँ हूँ। रिश्ता करके छोड़ देंगे और अगले नै कह देंगे, भाई, एक छोरा और मिल लेगा, जब अपना इकट्ठा करांगे, न्यू नहीं करांगे। तू क्यों चिंता करण लाग री भाभी, मैं बैठा तमन्ना का ब्याह करूंगा और बड़ी धूमधाम तै करूंगा। तू न्यू सोच भाई, मेरी छोरी है। सुनीता का इब्बे रिश्ता कर देगा, उस पर प्रेशर आओगा, काकी वा पढ़े है इब्बे। तेरी जिम्मेवारी मैं समझूं सूं, पर वा बात सै, मेरी बेबे होती ना, तो सारी बात सही सोचे है। इब मेरे ऊपर जिम्मेदारी गेर रखी है, मन्ने छोरी ने ठा दूंगी पढ़ण तै, तो न्यू सोचेगी मेरी ताई ने पढ़ण तै ठा दी। कोई बात कोनी भाभी। हाँ, अक सगी माँ होंती तो पढ़ावे है, क्यों भाई? चलो चल, भीतर बैठ के बतलावांगे, और बाकी मैं बात करया था अगले नु बोले जी, कोई दिक्कत कोनी, पढ़ा हम भी देंगे। हाँ। न्यू तो सब कह दिया कर। हाँ, ठीक से। आजा, चा पी जाइए। अच्छा, अच्छा, चल। न्यू तो सब कह्या करे। कोई ना, अपने घर की बात है। हाँ, वा बात तो ठीक से तेरी। बतला लें, चल। आगी। आगी? देख, नया पर्स। है। यो टॉप भी नया है, कितना का ल्याई हो? 2000 का, पाँच का। बढ़िया लाग रहा है ना यार? देख कितना स्टाइलिश लागे है, न्यू चालूं जब। दिखाऊं, मैं तो जा थोड़ी रही हूँ। देख गया, 2000 का टॉप है, और मैं देखिए 200 का सूट है यो। फिर मन्ने क्यों बतावे है बेबे? तो ये रुपये कड़ तै आगे? क्यों, मेरी माँ मर गई? बोले रुपये हैं माँ धोरै, तू भी कदे कदे बावली बात करण लाग जाए कती। कोई बात ना करती, जब मन्ने रुपये मांगे ताई पे तो न्यू बोले मेरे पर कोन्या, और इब तन्ने मांग लिए तो घसड़ दे काढ़ के दे दिए। 2-2 हजार का टॉप लेके आवा, और मन्ने 200 रुपये मांगे थे सूट खातर, वह कोन्या थे। और जिसमें मेरा भाई भी कमावा, मेरी भाभी भी कमावा है। बोल ली। बोल ली के, सही। सारी बात मेरे ऊपर का गई है। आयो तो बेरा है, ऊपर का तेरे सर के जावा है, तेरी माँ के सर के ऊपर भी जावा है। हाँ तो तू सुलट बेबे, मन्ने क्यों सुनाओ बता? मन्ने जो चीज चाहिए वा मिल जाए। मैं तो इब स्कूटी पर चालूं हूँ, आज बेरा लाग गया, धूप तेज पड़न लागी, मैं तो इब गाड़ी ना मांगूंगी। गाड़ी भी ल्या के देगी मन्ने। हाँ, तेरी माँ रुपये वाली है, गाड़ी भी ल्या देगी। बिल्कुल ल्या देगी। नंगड़ तो हमें है ना, कुछ ना कमाता, ना मेरा भाई, ना मेरे भाभी। सर क्यों हो रही है? मैं तन्ने किमे कह थोड़ी रही हूँ। तो खुद में तो शर्म आनी चाहिए ना। क्या की शर्म आओगी बेबे, नू बताइए एक बारे। लेके भाज के किमी उजाड़ कर दिया, नुकसान कर दिया, अक थारा किमी खोस लिया? तेरा मुंह मां तै किमी खोस्या मन्ने, अक हाथ मां तै छीन्या है? खोसण तो म्हारा ही लाग रहे हो, बस माँ बेटियां का आंख्यां पर पट्टी बंध रही है, दिखना बंद हो रहा है कि कितना आवे है रुपये। बहुत बोली है, जो इतना ही बोलण का शौक से बुलाऊं मेरी माँ ने, या ही बात उसका आगे कह दिए बस तू। बोले, होगी ना बोलती बंद? जा। इतनी राजी हो का आई थी कि माँ ने दिखाऊंगी, टॉप लेके आई हूँ, पर्स लेके आई हूँ। अरे तो के बेरो गाड़ी ल्याऊं थी कि ना ल्याऊं थी, पर तेरे इन लखणां तै अर बातां तै गाड़ी जरूर आवे। देखिए तू। माँ! शर्म तो आती माली। चौड़ी हो रही अपनी जान में, अपनी मेहनत की कमाई तो ल्याओगी ना, जब बेरा लागेगा माँ बेटियां ने। हराम की कमाई पर राजी हो रही है, हराम की कमाई तो कोई भी खा ले, जिस तरह हम खाण लाग रहे। और पागल तो मेरा भाई है और भाभी है, और पागल उससे बड़ा मूर्खता मेरा बाबू है, जो सब किमे इनका धड़मा धड़ण लाग रहा है। हाँ जी, अगला महीना की 20 तारीख का बढ़िया मुहूर्त से। अच्छा जी। और कई दिनां के बाद में आ सही इसा मुहूर्त, कई सालां के बाद में इसा अच्छा मुहूर्त आया है। चलो जी, बढ़िया। आप इसे तारीख ने हाँ, हाँ, बिल्कुल जी, हम तो न्यू देखा थे, मका बढ़िया शुभ मुहूर्त आ जा, तो अपना ब्याह कर दिया छोरी के, पीले हाथ करने से कोई दिक्कत कोनी जी, आप चिंता ना करो। लड़का लाग रहा जी सरकारी नौकरी, बढ़िया तसल्ली का जोर लगाना पड़ेगा, सही खेंच के बढ़िया वाला ब्याह करना है अपने। ठीक से। मौसा जी, जोर की बात यह है, भाई लाग रहा है, मेरे भी आए थे 11 लाख और गाड़ी तो देनी ही पड़ेगी। कोई बात कोनी बेटा, चिंता ना करो, मन्ने बेरा सरकारी नौकरी लाग रहा से, 11 लाख रुपये भी दे दूंगा और गाड़ी भी दे दूंगा, और किमे चाहिए तो और भी दे दूंगा, और किमे डिमांड हो तो वही बता दूं। क्या डिमांड चंद्रपाल? गाड़ी कितना दे देगा? बड़का इतना रुपया थोड़ी ना है। अरे भाभी, रुपये से किमे तो मन्ने कट्ठे कर राखे से, किमे छोरी की एफडी है और किमे कसर मसर रहगी, तो बहनी मेरा बाणिया जाण का से, उस पर ठा ल्याऊंगा, के हो गया? अरे मानो, मानो, तू तमन्ना के बारे में घणा ही सोचा है, पर इतना भी ना टूटना, अक हम गाड़ी देवांगे। अरे भाभी तो समझी कोनी, सुनीता के ब्याह का जिक्रा चल रहा से। सुनीता का ब्याह का? हाँ, ये तो सुनीता का ब्याह लेके आ रहे हैं। हाँ, तो तू न्यू बता ना, जब सुनीता का ब्याह लेके आ रहे हैं, लख लुटाओगा के? हैं, सरकारी नौकरी लाग रहा है, तो फिर म्हारे धोरै वसूल करेंगे के ये रुपये? अरे भाभी, एक बात बता, अपने दो तो छोरी से, एक बार इसका ला देंगे, एक बार तमन्ना का लगा देंगे, के अपना ना छोड़ेंगे, ये तो इनके मुंह मुंह की कहानी से। और न्यू बताओ, तमने मांगती हाणा माड़ी भी अलगत ना आई न्यू, हैं? मौसी, सब कहे आओ हैं, म्हारे के न्यारे थोड़ी आओगे। के बात, बेचना काढ रख्या है तुमने अपना छोरा? ए भाभी, इन्हें क्या अतर कैसे, इन्हें देख कितना खर्चा लाया होगा। फिर लाया? पढ़ लिख के ना सरकारी नौकरी आजकल मिले के सरकारी नौकरी वाले बालक? अरे, बात ना समझण की कोशिश करे, ठीक है, इतना ना उदावे। बात तो होंदी रही। हाँ, चाय ले लो जी। चल। कोई बात कोनी भाभी, तू चिंता ना कर, मैं बैठा रे, सारे काम ठीक हो जाएंगे। के ठीक हो जाएंगे? पुंजड़ ठीक हो जाएंगे? लाग रहा तू सारी हग्गी मुत्ती बतलाण, हैं? अरे के करके छोड़ेगा? चल, पर वाए बात सै, मैं कौन सूं भाई? ना भाभी, मेरा घर में बड्डी स्याणी तो तू ए सै। कोई बात ना, कर ले। अरे उरे तो आ भाभी। के करां? न्यू ए सै, कोई बात कोनी, आप कोई चिंता ना करो, आप जिस तरह कहोगे ना, उस तरह हो जाएगा। के बात है, घर के राजी कोन्या के? कुकर लड़ाई सी मचा राखी सै? देखो जी, लड़ाई की कोई बात कोनी, या मेरी भाभी सै, अर या न्यू सोचे सै, अब इतना छोरी का क्यों लाण लाग रहा सै, कोई बात कोनी, लुगाई पताई ही बात सै। जे थारे घर के मूसे ते ही राजी हो तो फिर ब्याह करियो, छोरे के रिश्ते आ रहे हैं बहुत घणे पहले। कोई बात कोनी जी, और कित्ते रिश्ता कोनी करणा, रिश्ता अपणा पक्की बात हो रही सै, अर इब तो ब्याह भी ले आए तामी, अर ये जो नाराज सै ना, इन्हें मैं आप मना लूंगा। या तो मेरे न्यू सोच ले भाभी है, माँ बरगी सै, कह दिया करे सै। बस न्यू सोचे भाई छोटा सै यो, कदे इसने ज्ञान ना हो। गाड़ी वगैरह का देख लियो बस। बेटा, सारी चीज, क्योंकि तम कहोगे ना, उससे दो चीज फालतू दूंगा। और बोलो। ठीक है मौसा। ठीक सै ना? और कोई सेवा बताओ जी तम। कोई मतलब होया? सबके न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, किसे के बारे में ना सोचता। बेरा ना कित तै लावै है इतना दिमाग, अलबत्त सारा दिन इन दिमाग काम चाली जा है। के हो गया माँ? के हो गया? इतनी उदास क्यों है? लुट-पिट जावांगी, उदास क्यों हुआ थे? बता दे ना, पहेली बुझाण लाग जा है। और सुनीता खातर लोग ढूंढ्या है। बढ़िया बात है, रांद कटेगी। लेन की जी, सरकारी नौकरी सै, माँ बापां का एक सै, और गाड़ी और 11 लाख रुपये तो कैश मांगे हैं, और जितना सामान हो ना, सारा सामान। अगला पंडित न्यू कह के गया है, अक स्टैंडर्ड का ब्याह कर दियो, छोरे कान्या देख कै न न्यू सोच ले, सब किमे उधाया जागा। माँ। ना, ना, कह ना तू तो रांद कटेगी। अच्छा तो ठीक सै, तो सॉरी, गलती होगी, मैंने पूरी बात ना सुनी, मेरी गलती है। फिर माँ, मेरा ब्याह, मेरा कुछ ना बचे, जीरो। न्यू थोड़ी होगा माँ, फिर तू अपनी बेटी ने मांगता ही रुपये दे दिया करती रही, टेम आया जब। तमन्ना, तू न्यू कर, तू उस छोरे ने बुला जिसका तू जिक्रा कर रही थी। ल्या, उस गेल्या बात पक्की करां हाँ, और पाछा ना इस तै पहल्या मैं तेरा ब्याह कर दूँ हूँ। ये रुपये सारे ला दूँ हूँ, फिर न्यू देखूंगी कित्ते तै यो 11 रुपये देगा और कित्ते यो गाड़ी देगा। मन्ने फिर इसा लागे है, यो मेले में तो नहीं आया करे वो छोटी छोटी गाड़ी, वो ल्या के देगा अपनी छोरी ने। किसा सोच्या? सही है माँ, तू अगर मैं तेरे गैल, जो तू करेगी ना, वो ही होगा। वो ए ना करणा, उस तै फालतू करणा है। इनने भरोसा कर कर रुपये दे रखे है ना, कह देंगे खोगे। और ना तो पहला ब्याह कर दूंगी, तो आप ही न्यू हो जाएगी, भाई ब्याह करया है अगली ने, किमे कहण जोगे भी कोन्या। और मेरे दिमाग में एक बात और आने लग रही है। के? मैं ये रुपये लेके भाग जाऊं तो? पागल है के तू? यो और नाम कढ़वा दिए अक इसकी छोरी भाजगी। वो सुनीता ने निरी बात पा जाएंगी, समझगी? भाजण भूजण का तो जिक्रा ए ना करे तू। मैं न्यू चाहूँ हूँ, तू इज्जत तै इस घर में तै जा और सारी रकम लेकर जा, बस। फिर इनके मुंह देखूंगी मैं। कर दूं फोन? फोन बोला। तो चार्ज लाग रहा है। हाँ तो ले ले, तू तो बखत की वाह है। फिर ते चार्ज लाग रहा है। इसने कदे टाइम पर टोक लियो, इसके न्यू पावे चलत्तर। चलो, यो काम सही हो जाएगा, छोरा मान जाओ और यो ब्याह कर दूँ, मंदिर में ही कर दूंगी। क्यां ना मन्ने आड़ै पब्लिक इकट्ठी करनी है, मैं जाणू मेरी छोरी जाणे। हेलो। हेलो। माँ एक बार बात करण की कहो थी, शादी की। तो बात तुमने करी ना के? बात तो कर रखी है, लेकिन के बेरा मन्ने किस ढाल के बात करना चाहवे है, क्योंकि घर में जो सिचुएशन है, वो बिल्कुल विपरीत हो रही है। तो उनके चलते माँ अपना हिसाब से काम करना चाहवे है, तो एक बार कर लो बात। तो आके ही तो करूँगा। ये फोन पे करोगे, आके करोगे? आके। न्यू फोन पे थोड़ी ना बात होया करे, तेरे ते बता रखी ना मैंने दहेज वहेज वाली सारी बात। चल ठीक है, देख लिए कुकर करे है कुकर नहीं। तो फिर आ जाइए तो फिर। ठीक है। ठीक, बाय। बाय। के बात करेगी माँ इसते? माँ का भी दिमाग पकड़न में नहीं आ रहा। के बेरा कुकर चाल रहा है, अड्डा बांगा साफ की जो चालता ही रहे। बेटा, मन्नै न्यू बुलाया है अक तमन्ना का ब्याह करना है। तो इस बात का तो जी बेरा है, तमन्ना नै थारे तै बता राखी, मन्नै म्हारे घरां बता राखी है, ब्याह तो करना ही है। हाँ, तो मैं न्यू कहूँ थी, इब सही मौका आ रहा है, अपने बेशक ब्याह की तैयारी कर ल्यो। ब्याह की तो तैयारी जब करेंगे ना जी, देखो, मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ, अर म्हारे घर क्यां की या डिमांड है अक भाई ब्याह तो देख करना ही है, लेकिन थोड़ा होया नहीं करता दान दहेज, वो थोड़ा बड़े सिर का ल्यांगे जी, मतलब अच्छा ही ल्यांगे। चिंता क्यों करे है, दान दहेज की बात सै, भतेरा दे दूंगी, या टेंशन ना ले बस तू। तो कोई दिक्कत कोन्या जी, म्हारे घर के तो राजी हो जाएंगे इतना दहेज मिले पाछे। वो मैं न्यू कहूँ थी, दहेज दहेज की तरियां नहीं दूंगी, दहेज दूंगी मैं कैश। अच्छा, कैश में? हाँ। कोई दिक्कत वाली बात कोनी जी, कैश में दे दियो। और के, न्यू है, अपना ब्याह करके ना, और तमने कैश पकड़ा दूंगी अपना, चाहे उसमें मेरे भामें गाड़ी लियो, चाहे किम्मे लियो। ना ठीक सै जी, वो पाछे बात फुटती हांडै, फिर भूंडा लागे। इस मारे सुसरी ए कह दे सीधे मुंह पे। मन्नै तो पहले बता दी, तो तमन्ना तै बता रखी थी। मैं देख प्यार करे हूँ, अलग बात सै, लेकिन घर क्यां की संतुष्टि भी तो जरूरी है ना। घर क्यां की जरूरी है, जब बालक की इज्जत होया करे, हाँ। जब घर के मान जा, हाँ। समझ गया ना? अच्छा जी, राम राम। आपके बड़े अच्छे विचार लागे मन्नै। ना, मन्नै भी अच्छा लगा बेटा। ठीक। किसा लगा? कौन था यो? कोई ना है, मंदिर में धोक मारण आ रहा आदमी था। है ना माँ? और बढ़िया बेचारा, के एक आधा बालक होए जा है, हैं? और? अपना सही देखिए, न्यू कह था, मैं तो अपनी माँ की दुआ मांगण आया हूँ, मेरी माँ ठीक हो जाए। इसे इसे बालक भी होण तै बैठ गए। धोक मारण आया था आड़ै, म्हारे तै बोल पड़या। हाँ, हाँ, बतलाण तू कित जा? कित जा? बस मैं तो आड़ै आई थी। या जानती कोन्या, या न्यू चेक करण आई थी, ताई मंदिर में गई है, और किते गई ना है। ताई, इसी कोई बात कोनी, मन्नै थारी सुन ली थी कि मंदिर में जावां हां, फिर मैं कुछ काम लाग गई, थम बिना बताए। तू तो फोन उठाए हांडी जाया कर सारे दिन, तन्नै और किमे काम तो सै कोन्या, इस समय लगी रहा कर, है कि नहीं? अपना इस समय पढ़ ले, इस समय लिख ले, न्यू कहे, मैं तो और महंगा फोन लूंगी, इसमें पढ़ाई घाट हो। अच्छा, यो फोन लेओगी के? माँ नै देख मेरे तै दुआया है, दिखा दूँ माँ? दिखा दे, दिखाना के बता। दिवा ए सका है। माँ धोरै रपिये हैं ना जो भाई भाभी। रपिये बेबे, मेरे धोरै तो के रपिये हैं, पर बालकां की देख ख्वाहिश तो पूरी करनी पड़े सुनीता, मानती होगी या बात तो। पर अपनी मेहनत तो हो। चल, चल के घरां। हाँ, फोन भी आ रहा है माँ। चल, चल लांगे। हाँ। आजा सुनीता बेटी, घाम में नहीं खड़ी होया करते। काली हो जाएगी। कुछ तो गड़बड़ है, इतनी भली तो कोन्या थम माँ बेटी जो इस ढंग तै बात करण लाग रहे हो। यो तो बेरा पाड़ के रहना पड़ेगा कि यो था कौन छोरा। भाई तै बात करूंगी मैं, भाई तन्नै तो के बात करनी है, भाई तो आप इन्ने का हो रहा है, भाभी नै बतानी पड़ेगी। के कहो थे बाबू? अरे न्यू कहूँ था बेटा, अगली 20 तारीख का सुनीता का ब्याह आ गया, तो एफडी सै, तेरा नाम सै, आरजू का नाम सै, और तेरे ताई पै कै एक रपिये सैं वो बूझ ले। बाबू, एफडी तो 2.5-2.5 लाख की दोनों की सै, 5 लाख तो वो 5 लाख हो गए, किमे तेरी ताई पै हैं, किमे मेरे पास हैं। बस सारे इकट्ठे करके हो जाएगा ब्याह। और एक महीना पड़्या सै भी तो पूरा ये। अरे महीना पहले तैयारी करनी पड़े बेटा ब्याह की तो, न्यू निरे काम हो जाए, ब्याह में तो हजार काम हो। बाबू, लुगाई वाला काम तो या कर लेगी, और काम आप ही कर लेंगे, के दिक्कत आवै है? एक महीना घणा ही हो जा सै। अर बाबू, टूमां की साई भी दे के आणी है, एक काम करूंगी, ड्यूटी पे जावांगे ना कल, हम दोनों जने जाते दे देंगे। बात तो ठीक कहते है। है ना? थम बता दियो बस के के बनवाना है। बेटा, वा बात तो ठीक सै, फिर या तो बालक सै, इसने के ज्ञान सै, तेरी ताई ए करेगी सारे काम, उसने न्यू सै भाई बड्डी स्याणी सै अपने घर में। बाबू, ज्ञान वाए बात सै, किमे करांगे जिद्दे तो हो, अगर ताई का हाथ में भी सब कुछ देना अच्छा कोनी होंदा, किमे खुद का हाथ में भी तो रखो। ठीक है बाबू, हर चीज खातर हम फिर ताई का आगे कुकर हाथ फैलावां। बेटे, एक बात बता, वा देख घर में स्याणी बड्डी, उसकी इज्जत नहीं करेंगे ना, तो वा न्यू मन में न्यू सोचे कि अगर मन्नै पूछदे कोनी, थारा ब्याह भी उसे ने करया था। बात तो ठीक सै ना, ब्याह करया था, इब तो म्हारी ननद खातर खुद कुछ कर सकां। हाँ, बात वो तो बात कोनी बेटी, तामी जो काम सैं थारे छोटे मोटे वो कर लियो। बाबू, हमने बेरा सै, ताई ने करया सारा सौदा, पर इब तो हम कर ल्यां, ये कोई दिन तो देख लियो। बाबू, एक भाण इनका है, एक ए ननद मेरा है, कम से कम उसका ब्याह में तो हम खुद कुछ कर ल्यां। क्यां तै सब किमे दूसरे का हाथ में देण लाग रहे हो, सारा काम दूसरे करते के अच्छे लागे हैं? ठीक है बाबू, या ठीक कोनी कहंदी, या बात कैसे गलत है, दूसरे हो गए वे। या बात बर्दाश्त नहीं करूंगा भाई। और बेटा, एक बात होगी, घर में बड़ा आदमी जो काम करेगा ना, वो सोच समझ के करेगा और बढ़िया काम बनेगा। इतना बालक, तमने के ब्याह करे सै, तमने ज्ञान कोनी। आप खुद तो हाथ में राख सको हो, इब सारे हाण ने दूसरा का हाथ कोनी फैलाया जा रहा, आंख्यां देखी माखी कुकर खा ले। बेटी, जिद करणी ए सै ना, जिद आपने खुद आगे नहीं खेंचना चाहिए। बैठी सै ना वा, वा ना वार ने तो सारा मैं ही करूंगा। ठीक सै तो बाबू, रपिये ल्या के पकड़ा देंगे। हाँ, वो एफडी तुड़वा के ना, और जितने भी रपिये आवे और जो भी किमे ल्याओ ना, तो और ताई का हाथ में देणा सै। ठीक सै। अब मन्ने भी ना बूझनी चाहिए। दे देंगे रपिये लेके। के फायदा ना माननी तो। मानने के भाई, मैं ठीक कहण लाग रहा सूं, तो हमें बाल थारे समझ तो सै कोनी, के किस तरह के करना, के नहीं। बेरा ना, बालकां के भी समझ में कोनी आवे। ताई ए। हाँ रे। उरे बैठी के? हाँ। तै भी चूल्हे ने छोड़ा ए कोन्या। ले कद्दे भी रपियां की बात आ जा, चूल्हे धोरै बैठी पाओगी। अर चूल्हा भाई, मेरे तो ये दो ही बना रखे। हाथ पकड़ा, खड़ी हो। ए बेटा, देख, दुखी हो ही रहा है बिना काम ने। ये रपिये हैं, 5 लाख सै। ठीक सै? अच्छा। वो एफडी तुड़वा के ल्याए हमारी दोनों की। अच्छा, अच्छा। और किमे तेरे पास रपिये हो, वो जितने सै सारे इकट्ठे कर ले। और सवेरे चाल पड़ां सामान लेने खातर, टूम, ठीकरी, जितना सौदा लेना है, तड़के ले आवांगे। देखी जागी, सवेरे सामान ले आवांगे। अरे, इकट्ठे करण में के जगह जगह तै मांग के लेने हैं, अलमारी में धरे सैं, तमने काढ़ के पकड़ा दूंगी। ऊं भी भाई, साची बताऊं, बिराणे पीस्यां की ना कसूती जो बड़ो है। भाई, बिराणा कह के ना पराया कर दे तो, या बात अच्छी कोनी। अरे, मैं तो ऊं मजाक कर रही, तुम तो जब है ना भाई, बेरा नहीं थारा तो के हो रहा है, जब भाई आंख्यां में पानी लिया हो। ताई, म्हारा बुरा सुभाव है, तने बेरा तो सही इस चीज का। चिंता ना कर, और सारे पीसे इकट्ठे कर लूंगी और तड़के लिए। हाँ, और चाहिए तो वा ताई मिश्रा कोनी के, वा कह थी, हाँ। बेटा तेरी ताई ने भेज दिए, वा ले जाएगी रुपये। कोई बात ना, वो तो तुम बताओगे भाई, के चाहिए घर, के ना चाहिए। कितने चाहिए, तन्ने बेरा है। अरे हमने ब्याह करे सैं गे। तेरा बाबू बता देगा। बाबू किमे ना बतावे, ताई धोरै जाके ले आइए अपने। चल, ठीक सै, ले आऊंगी। मेरा बाबू कह रहा है, कितने रुपये चाहिए, हम आप ले जाओ उधारे। ठीक सै। ठीक सै। आप ले आऊंगी मैं। हाँ। इब तन्ने चिंता करने की कोई जरूरत कोनी। चिंता तो नौ हाथ ताई की सोड़ में सौ। चिंता तो ताई रहेगी, छोरी विदा नहीं कर लेंगे ना, जित्ते ही पायां में खोसड़ा को गल लगाने। तब विदा होगी, समझो छोरी तो। हैं? या बात तो ताई तू ठीक कहण लाग रही जमा। तेरा हाथ में जा बात सारा सौदा, जमा ठीक काम हो जाए। बाबू भी ठीक कहता कर। ले बेटा, भगवान के स्यामी तो थारे फेरे दिए हैं फिरवा। ये भगवान ने बेरा, अर तमने बेरा। अपना सुथरी तरियां अपने घरां किसा ए प्रोग्राम कर लिए। ये पकड़, 11 लाख रुपये हैं और सारी टूम टाम सै इसमें। इब तो सारी इच्छा पूरी होगी होंगी, कोई और डिमांड है? हाँ। पहले ही बता दिए। और हो तो बता दिए बेटा, वा भी पूरी कर दूंगी। न्यू ना सोचिए अक यो ब्याह न्यू क्यूकर करया है। देख, सारा परिवार घर में कोई राजी होया करे, कोई ना राजी होया करे। ठीक सै, तो इब मेरे घर में जो चाल रहा है ना, वो मन्ने इसा लागे है अक राजी कोन्या, पर थोड़े दिन में है ना, सारे बोलण चालण लग जाएंगे ना, जब तन्ने बुला भी लूंगी। ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, इतना सुथरी तरियां अपना ध्यान के बढ़िया तरीके तै रह, फोन फान करती रहिए। कर लूंगी माँ। ठीक सै? तू चिंता ना करे। तू अपने आप कर लिए बेटी। हाँ। मैं तो तेरा फोन मिलाण पाऊँ कि ना मिलाण पाऊँ। अच्छा। क्यूकर जाओगी बे? जावांगी के? ओ, गदारे का छोरे ने ले रही हूँ। अच्छा। बाइक लेकर इसकी गले बैठ। हो गया जी सारे काम। हाँ, ठीक है। हाँ, आराम से जाइए बेटा, हैं? आज तो मेरा बेटा होया तू। हाँ, और ध्यान रखिए। हाँ, ध्यान रखिए। बहुत लाड प्यार तो पहले मैं रो भी ना सकूं, के रोना लाग रहा है, के मैं भुंडी जगह थोड़ी ना जा है। चलो, तमने भी बैठा दूं गाड़ी में, और मैं बाइक पर लिकड़ जाऊंगी साइड देने। भाभी, भाभी। हाँ। वो पीसे ल्याके देना एक बार। ल्याओ, सामान लेना है, भिवानी जाना है। वहाँ रोण लाग रही है। के कहा था? वो पीसे ल्या दे, तेरे ते दिए थे, वो धरे थे। अच्छा, अच्छा। वो गाड़ी वाला खड़ा सै, सामान तो लेना है भिवानी जाके। ल्याऊं सूं। हाँ, लिया दिखा। जचा के धरे सै, न्यू तो भीतर लकोट अंदर राखे सै, कदे कोए काढ़ ले जा। अर वो तो ठीक सै, ब्याह का काम सै, भीतर ही धरणा में ठीक सै, बेरा ओ देवर। हाँ, लिया ही के? के लिया ही? हाँ? रुपये तो कोनी। रुपये कोनी? अलमारी में। खड़े गए रुपये तो भाभी तेरे ताईं दिए थे। तमन्ना कित है? तमन्ना का मन्ने के बेरा, होगी आड़े किन्ने उन्ने काम लाग रही होगी। तमन्ना है। अरे। ए तमन्ना। ए भाभी। अरे उरा। तमन्ना। अरे तमन्ना तो आ जागी, तू रपिये ले आओ ना, वो गाड़ी आला फोन करण जा रहा बार बार। तमन्ना ए, तमन्ना कित गई? राहु राही होगी किन्ना उन्ना चली गई, घरां में चली गई, अड़ोस पड़ोस में। वो रपिये ल्या दे भाभी, वो रपिये कड़े गए? कित तै ल्या दूं रपिये? तन्ने अपने रपियां की पड़ी है, मेरी छोरी नहीं पा रही। अरे तो छोरी कड़े जाती, छोरी तो आड़े पाओगी, किसे धोरै चली गई होगी। बेबे, अलमारी में ना तो रपिये और ना मेरी छोरी। मन्ने नहीं बेरा, मेरी छोरी ने ल्याओ, कित तै ल्याओ। अरे छोड़ ना, रपिये बता पहले ताई, हमने रपिये की जरूरत है। भाभी, छोरी आड़े से आ जाएगी, तू रपिये कड़े गए वो बताओ कोनी। कित आ जाएगी? अरे आड़े गई होगी। तेरे रपियां तै आलवी है छोरी। अरे भाभी। हैं? तन्ने पैर काट रख्या उसका, इब तू रोण लाग रही है कि मेरा कित गई है। इब तो बता के ना गई, कि तो बता के जाया करती है हमेशा। हाँ, तन्ने कह के तो गई होगी। तो किमे ना कह के गई। अरे चल, छोरी तो टोह लेंगे, पर रपियां तो टोह ले भाभी। कित टोह ल्यूं? कि तन्ने धरे थे, हमने के बेरा। मतलब छोरी तो ना लेके भाज गई हो रपियां ने? भाज गई भुज गई ना करे। कित गए फिर? बात सुन ले। ठीक है। उसके लखण भी भाजण बरगे थे। हाय। हाँ, हाँ। गैल लाग रही थी ना जबकि उसकी, मेरी छोरी ने ताशा करती ना तो मजा आ रहा। ताई, म्हारे ऊपर है ना, चढ़ण की जरूरत ना है। ना, मेरी गलती तेरी छोरी की है। आज मेरी छोरी बजा दी ना। आपने बजा दी। उल्टी सीधी बात तो मन्ने करी है उससे। ए भाभी, एक बात बता, अलमारी ने कोन खाए रपिये? अरे अभी घर घर के सां, और कोई सा कोनी अपने में चोर, और दो रपिये राख ले। अपना मुंह तै कहण लाग रही, भाजगी, भाजगी, तो ताई ने बेरा होगा ना, ताई तन्ने बजाई होगी। के कस है? तो कड़े गई, कुआं में बड़गी के? ताई क्यों क्या? रोला क्यों? जबान संभाल के बात करे। अरे तब के करूं मैं? रपिये खो दिए। अरे सारे। ना भाजगी रपिये लेके ना। तो भाजगी भुजगी ना करे। तू खुद तो कड़े गई? मैंने न्यू कहे भाजगी। तो कड़े सै वा, और रपिये कड़े सैं वा तो बता दे। छोरी के बारे में किमे उल्टा सीधा कहा। तन्ने अपनी छोरी की पड़ रही है, म्हारी कितनी कमाई थी, कै साल हो गए कमांदे कमांदे, सारा थारा धड़ में धर तेरे घर में धरी थी वा कमाई, मैं के छाती में धर लेगी, मैं कित गई सूं? तो ताई, धरी तो तन्ने ही थी ना, कोन्या मर रहा है, इतना रुपया खा के ना मरया कर आदमी। आई बकवास करण लाग रही, खड़ी होके रुपये बता दे ताई। मेरी छोरी का किमे हो गया ना, एक एक ने देख लूंगी। तो बीमारी है ना मेरी छोरी। ना, छोरी का बहाना लगा के तू रुपये लाना चाहवा के? रुपये ताई तो तेरी छोरी तै ज्यादा महंगे रुपये थे हमने। मेरी छोरी के बारे में किमे नहीं कह देगी। नौ लीले हो गए म्हारे कमा कमा के। तन्ने कही है ना उसने। छोरी तेरी कुआं पड़ गई, म्हारे रुपये बता दे। क्यों पड़ जा मेरी छोरी कुएं में? क्या लो पड़ जा मेरी छोरी कुएं में? रो तो मेरी छोरी के मारे दे। अरे मारी कौन गिर जाके? के चाहवे है? भाभी। मैं खा के मारी रे। तमन्ना, तमन्ना। अरे सिर पर ब्याह आ रहा सै, भाभी तू के करण लाग रही सै? अरे मन्ने तो सुनीता तै भी अच्छी लागे सै वा। और तू के करण लाग रही सै? बेटी जा तू, काम तसल्ली करांगे, जा तू। जा। तमन्ना, मेरी बेटी गिर गई। भाभी, तू मारी है इनने मेरी बेटी। हम मारी सै। बता दे, कड़े रुपये म्हारे? मैं रुपये कित तै ल्याऊं, मेरी बेटी है खो गई। अरे बेटी, हमने तो इनते सुनीता ते सारे बालकां तै अच्छी लाग्या करती वा। नहीं सा लगा है। तमने अलमारी में तै सारे ने मिलकर रुपये भी काढ़े हैं और मेरी छोरी भी मारी है। और इब न्यू सोचे कि सारा इल्जाम मेरे ऊपर लगा दो, सारा मेरे ऊपर है। अरे मेरे कालजे की कोर थी मेरी बेटी, मैंने पहला है वो माता। भाभी, तू नू ना करे भूंडी ढाल। अरे ब्याह का घर सै, माथा पीटण लाग रही। आ चिंता ना करे, सारे काम। दीपक है, पूरा। हाँ, क्यों गई बे? चल, थाना में चल, रिपोर्ट लिखावांगे। अरे मैं कोनी जाना, मैं उरे चेक करूँ। सारे तू रुपये चेक कर ले। भाभी, मैं जाऊँ थाना में और सारा काम ठीक हो जा। रोवे ना तू बस। यो आ रही है मैं। रुपये के न्यू पा जाएंगे। रुपये तो सही जगह पर जा लिए, मेरी छोरी भी सही जगह पर गई, और थारे रुपये भी। के करोगे तुम रुपया? सड़ के मरोगे कुत्तो, गधे भी ना खाते रुपया ना। मेरी छोरी के काम आ गए, जबकि कालजा पाड़ दिया। देख ले, कर दी ना जिंदगी खराब, हैं? बेरा था पहले के इसे कांड करेगी, पर बाबू मान्या कोनी, अरे इब भी कोन माने। मैं तो थारे ते ना हजार बार समझाया करती, अक रपिये मत ना देओ इसका हाथ में, मत ना देओ। आज हो गया ना फाड़ तिवाड़े। तो सुनीता, तेरा भाई ने कदे बात ऊपर आने दी के? उसने बेरा लाग जाएगा, इब दिन में तारे दिख गए ना भाई ने। भाई ने भी ताई का सिवाय किमे ना दिख्या, ना लुगाई दिखी, ना भाण दिखी, ना बाप दिख्या। आई कै साल हो गए कमांदे कमांदे, लीले नू हो लिए म्हारे। चाहे इतनी कमाई खुद के खाते में जोड़ा, ना तो चाहे तीन छोरियां ने ब्याह दिया, इतना रुपया इकट्ठा हो जाए। अरे म्हारे धोरै किमे कोनी, ऊपर तो अपना पे इल्जाम गेर दिया। मेरी तो छोरी बजा दी। बाजण ना कोई अपाहिज थोड़ी थी, ये टॉप नू ही ना होवे थे, 2-2 हजार की टॉप पहरे थी। 2-2 हजार के? हाँ। टोपी अगली 2-2 हजार की ल्यावै थी, पर्स भी 500-500 की ल्यावै थी, कित तै ल्यावै थी? थारी कमाई के ल्यावै थी। इब तो समझ में आ गई होगी ना भाई, अक कोन्या आ रही समझ में? इब भी कुछ बच रहा ना तो दे दे ताई तै। बेबे, समझ में आ रही सै, पर नू समझ में कोनी आ रही, रुपये गए कुकर हैं, कड़ै तै गए? रुपये लेगी थारी बाहण। और डाकण भाजगी, काला मुंह करवागी और रुपये भी लेगी वा। जागी कड़ै फिर, रुपये लेके जागी? थोड़ी जगह के, ये मेरा कित या थारी ताई है ना, जितनी ऊपर सै ना, इतनी धरती के नीचे है, इसका कदे अंत ना पावै। माथे पीटण लाग रही सै, कसूती रोण लाग रही है, मैं तो हमने अलझवा दूंगी। बाबू तो गया थाना में, ले, मैं थाना में केस करके आऊं जाके ने, बेरा पाट जाएगा। भाई, या असली स्याणी लुगाई यार, वो क्या करे, घुन्न आदमी का कदे थ्या ना पावै। जितनी मुंह पर मीठी बणा ना, इतनी मीठी सै कोनी। सै तो घुन्नी कसूती। करां के आपां, समझ में कोनी। एक काम करां, पूरा घर फिर दोबारा देख ल्यां, चेक कर ल्यां। कर रहा रुपये ताई के धोरै थे भाई, ना कि अपणे धोरै। घर में कित हैं रुपये, घर तै बाहर जा लिए। ताई की लबारी देख ल्यां, छाण द्यां, के भरोसा पा ज्या। ताई का कालजा कुरेद लियो एक बार, सच बेरा लाग जा, अलमारियां में किम्मे कोन धरया इब। अरे के कुरेदूं कालजा, दिमाग खराब कर राख्या, सारे काम कर लिए हमने, दो बाजे बजा लिए। भाई, पुलिस की धमकी और दे के देख लो एक बार। बाबू ने कह दी, ले थाना में जाऊं, एप्लीकेशन दे के आऊं, इब भी छाती पीटण लाग रही सै बुड्ढी। इतनी रोवै है तो मन्नै इसा लागै इसनै सच्ची में ना बेरा सुनीता, इसकी कोई गलती कोनी। भाभी, इब दोबारा भरोसा ना करिए, भरोसे लायक ना है ये, मगरमच्छ आले आंसू हैं ये। एक काम करां, अलमारी में एक बार और देख ले, चाल के चाल। और वो फोन कित पड़ा है, उस फोन में देख। पर चीनी आला ड्रम कोनी, उसमें देख क्या? तू अलमारी देख, मैं फोन चेक करूं। ठीक सै। देवर, पाट्या बेरा के मां? भाभी, बेरा तो कोनी पाट्या, फिर मैं रिपोर्ट लिखाया, वो न्यू बोले तहकीकात करांगे अर टोहा भाली करांगे। अर एक बात और कही सै, न्यू बोले छोरी का फोन नंबर लिखा, इब नंबर का मन्नै कोनी बेरा था, फोन नंबर बता तमन्ना का। नंबर का मन्नै कड़ै तै बेरा पाट्टै था, मैं इतनी पढ़ी लिखी किसी हूँ, नंबर क्यूकर पावै मेरे तो। अरे भाभी, तू उसकी माँ सै, तन्नै नंबर का कोनी बेरा उसका फोन का? चाचा है। अरे चाचा, मैं ना कदे काम में कोनी पड़्या छोरी सुनीता का नंबर सै तेरे धोरै? सुनीता का सै। अच्छा, फिर तो तेरे में दिमाग घणा है, मेरे में तो यो दिमाग भी काम ना करया। बता, मेरे तो कुछ समझ में नहीं आती, मेरे तो ना नंबर ना फोन। तू नू ना करे, अगले ने कह दी, आगामी टोह के ल्यावां, कित तै पाओ चाहे। मेरी बेटी भी रहने किस हाल में होगी। अरे ठीक पाओगी भाभी, तू तो बिना काम की नू करण लाग रही सै। बेटी की जात है, अरे चंद्रपाल। चिंता मेरे थोड़ी सै के, मेरे भी घणी चिंता है मन्नै। सब तै अच्छी लाग्या करे वा, सुनीता तै भी अच्छी सै। भगवान। फिर के करां, अपणे हाथ में किमे सै के? पहले मेरी बेटी पाण तै पहले मेरा जी लिकड़ जा। किम्मे जी कोनी लिकड़ै, तू शांति राख, सारे काम ठीक हो जाएंगे। और तू नू भूंडी ढाल करेगी ना, तो म्हारा जी दुख और पावै सै। के करूँ, तो माँ होगी उसकी, बाप भी कोन्या बेचारी का। कोए ना भाभी, तू डट जा। किमे ना किमे तो होया है मेरी बेटी के लिए। न्यू तो कोनी, कदे वो जावे कोनी मेरे तै बिना बताए। अरे या तो म्हारे भी कोनी जचा, कोनी जा, फिर नू थी माँ तन्ने बता के गई हो और किन्ने ओली सोली चली गई हो। कोनी बता के। ये बेरा सै, आजकल बालक शहर में भी चले जा सैं, कदे ब्याणी ब्यूणी कान चली गई हो, देखां सांझ ताईं बाट, के बेरा आए जा। तमन्ना, यो छोरा तो वो है जिस दिन मंदिर आगे खड़ा था। भाभी, तावली आ देख, यो छोरा बेरा कुण है? धोक मारण गई थी ताई तमन्ना, और मैं गैल गैल चली गई, और फिर उससे बात करै थी, और मैंने पूछी ना, यो तो और एक कोई था। ये तो ब्याह हो रहा है इसका। आशीर्वाद देण लाग रही रे। अर ताई। अगली नै नू ना बेरा, अगर नंबर ऐड है म्हारे धोरै तो स्टेटस देखेगी या। हाँ, इतना बड़ा धोखा। कित है ताई, तै पूछ, ये तो बतावेगी। आजा। ताई। अब इन्नू माथा पकड़ के ना बैठे, आराम तै बैठ जा। ताई। ताई, नू रोण की जरूरत कोनी, आपने मिल जाएगी तमन्ना। ताई, कोई बात कोनी, इतनी चिंता क्यों करण लाग रही है? आड़ै ही होगी तमन्ना, ठीक ठाक है वो। क्यूकर के, मैं बताऊं? हम जीमण जावांगे, उनका नौंदा आया है, रिसेप्शन पार्टी करेंगे वे। हाँ ताई। तमन्ना के सासरे। हाँ? क्यों? और की? तमन्ना के सासरे? ताई, मन्ने भी दे दे ना इसा आशीर्वाद। बाबू। अरे ब्याही तो सै कोनी, का सासरा करता आ गया? आजकल तो इसे ब्याह होण लागे बाबू, बिन बाप के माँ माँ कन्यादान कर दे है, आशीर्वाद दे दे है माँ। के कहण लाग रही तमी? नंबर सै म्हारे पे उसका, और उस पे ने भी तकाजा करे स्टेटस लगाण का। ले बाबू, देख ले। सारे रुपये उसके धड़ में धर दिए, उसका परथा कर दिया इसने। हाँ। आड़ै गए भाई सारे रुपये। बेकार है। ये बोलती कोना ताई। अच्छा, फंड करना ही नहीं देता है। क्या की ताई, गई बीती जमा। धक्के मारण की जरूरत ना है। धक्के? लात लागेंगी लात, इस घर तै बाहर। ये भी अकड़न लाग रही है, ये भी शर्म कोन्या? शर्म नहीं। के कोन्या मिला उसने? के गलत कर दिया? के ना करया? गलत के कर दिया? सारा रुपया उसके धड़ में धर दिया क्यां तै? बेटी थी मेरी। फेर हम के हां? मन्ने के बेरा। रहण दे, इतनी भोली बणन की जरूरत ना है। अगर ब्याह ही करणा था तो ढंग तै ब्याह कर देती, भजाणी जरूरी थी के? आग लाग रही थी ना, कदे म्हारी का सब क्यों चल्या जा, इसका ढंग का ब्याह हो जा। बात तो या है ना ताई, तन्ने देखे कोन्या सुहाए, वो तो म्हारा बाबू भोला था जो सब किमे तेरे धड़ में धर दिया। ताई। हाँ, ब्याह दी, बोले, तम ब्याह दो अपनी ना। बोलने जमा शर्म नहीं, इतना रुपया उड़ान दिया ना। लगावे, समझ गई? क्यों? रुपया ला दिया तो जी तो करा हाड़ा आंगण में गेर के छड़ा तन्ने, हाथ लगाण की तो तू तेरी मेहनत की कमाई थी, के वा लगा दिया? फिर? शर्म ना आई, इतनी साल काट दी, इतनी मीठी बन के ना, भीतर में तेरा काला। इसका ब्याह करो थे, सब किमे उधाए दो है। उधावां रे। तो अपनी कमाई की थे, तेरी कमाई की थोड़ी थे। ब्याह दी मन्ने तो अपनी। दे दिया, उधा देगी ना जेल में जाके ना, जे तो उठते बैठते रोज चार लठ लागेंगे। दियो, और चाहे मन्ने जान तै मार दियो, मन्ने जो करणा था वो दिया करे। हाँ भाभी, इतनी बेशरम और इतना बड़ा धोखा है। अरे वा के न्यारी थी, वा भी म्हारी बेटी ए थी। बेटी सोची कदे? बेटी सोची नहीं। सोची के कदे? दीपक तै पूछ, सुन डट बेटा, हम बतलाए थे, मगर तमन्ना ने ब्याहवांगे ना, तो अपने सुन्नी रहने दे ना बाबू, किसका आगे सफाई दे है जिसने भाभी का नू नहीं हो जा, अगर मेरी छोरी के सेती तू बात करी और तन्ने इसके कोनी शर्म बाबू, क्यों थूक बिलोआ इसका आगे? दूसरे ती कहण में आच्छी लागे सै, करती आना बहुत जोर। पकड़ इसका चुटीला अर मार दे के धरती में। हमने तेरे में और किसे में फर्क करया के? हैं? तेरे मेरे करी किते? तेरे मेरे ना करी। लाग गई हो, मेरा बापू में तेरा फर्क लाग गया हो, तो वो बता। म्हारी छोरी तै। मन्ने तो उस दिन पकड़ाए। तेरा फर्क लाग गया के? मन्ने तो उस दिन फर्क लाग गया था, जिस दिन तेरे बाबू ने कही ना 11 लाख रुपये गाड़ी दूंगा अपनी सुनीता ताई, उस दिन मन्ने बेरा पट गया था। मगर 11 लाख गाड़ी देगा ना तो हेमलता, तेरी छोरी ताई कुछ नहीं बचना है। हम तो तू कमा के दी, तू इतनी बोलण लाग रही। जब 11 लाख रुपये गाड़ी दे तो अपनी मेहनत तै दे, मेरा भाई नौकरी लाग रहा, मेरे भाभी नौकरी लाग रही। अरे इसी तिसी होती, मेरे धोरै टल कर दे रुपये धरण की। हाँ, या बात तो ठीक है, इसी तिसी तो नहीं होगी ना कि वो तो तन्ने अपनी भाभी माँ समझे था और हम तन्ने अपनी माँ, पर हम भूल गए थे कि तू गैर सै, अपनी कोनी। कोई फायदा कोनी इस आदमी तै किमे बात बताने का। और ठीक सै, तन्ने ब्याह दी वा, अच्छी बात, अच्छे काम करे, तन्ने रुपये दे दिए उसते, कोई बढ़िया काम हो गया होगा। इतने रुपये फिर भी लगाने थे हमने। हम तो फिर कमा लेंगे, कौन सी म्हारी नौकरी छुटगी। तेरे तै एक बात और बताऊं, तू एक बार मन्ने कह तो सही यार, अक देवर है, अक तमन्ना का ब्याह किस तरह करेगा? 11 लाख दी, 21 लाख दी, चली जाएंगी। चले, चली जाएंगी। दोबारा अपनी शकल ना दिखा दिए, माँ बनने का ढोंग करण लाग रही है। तेरी जिसी माँ होया करे के? अरे आस्तीन का सांप सै, मन्ने कोनी बेरा था, अक मैं सांप ने पालन लाग रहा सूं। और हाँ, एक बात और, किसे माँ ने अपनी बेटी खातर सोचा है ना, तो अच्छा ही सोचा होगा। और जब माँ अपनी बेटी खातर सोचा है ना, बहुत बढ़िया सोचा है, और मन्ने भी वो ही काम करया है। तमने बुरा लागे है ना, मेरी सेहत पे कोई असर ना पड़ता। तमने जेल करवानी है, बेशक करवा सको हो, गलत ना करया मन्ने। ताई, हम गंदे कोन्या तेरी तरिया। बेटा, कोई फायदा कोनी। न्यू कहा करे, चिकना घड़ा पे पानी कोन डट्या करे है, इसका कोई अक्कल कोन लागे। और चलो, ब्याह दी थी, आज आप ही ना ब्याह नहीं। इसने इस घर तै काढ दे बाबू, इब मैं इसने इस घर में 1 मिनट बर्दाश्त नहीं करूंगी। 100 बात तक एक बात। चलो बेटी, कोई ना, इब वो बैठ के फैसला करांगे। फैसले करने जरूरी के? गई वो अपना झोला लेने। चाल सुनीता, मार उसके दो धक्के। चल कोई बात ना, आजा बेटा, तू भी काम कर ले। अरे भाई, तमने वीडियो तो देख ली होगी, घणी बताण की भी जरूरत कोनी। देखो, घणा विश्वास नहीं करना चाहिए, और विश्वास ताई तो ठीक सै, फिर अंधविश्वास नहीं करना चाहिए। मन्ने मेरी भाभी पे अंधविश्वास कर लिया। ठीक भाई, घर का हो, इतना ही विश्वास करो जितना जायज सै। और भाई, अंधविश्वास करया तो मेरे सेती के बनी, वा देख लियो। तो भाई, हम तो नू कहा, या वीडियो देख के देखो, किसे के भी शिक्षा लाग जा या कोई सुधर जा, तो भाई, बहुत बढ़िया, हमारी मेहनत सफल हो जाएगी। और भाई, वीडियो तो हमने देख ली, तो भाई, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, शेयर कर दियो और कमेंट कर दियो। इसी के साथ सब भाण भाइयां ने मेरी तरफ से राम राम, जय श्री श्याम।